नमस्कार। हमार नाम धर्मशीला है कि हमार हमेशा से इच्छा बा कि जब भी हमरा मौका मिली हम भोजपुरी भाषा में वीडियो बनाएं और जब भी मौका मिली जगह जगह के सैर करते हुए अपन देश दुनिया के लोग के भोजपुरी भाषा में जगह के अपने साथ साथ सैर कराएं। हमरा ये छोटा सा कोशिश में एक बहुत बड़ा सहयोग मिल गई बा रवीश सर के बिहान चैनल के। हम बता दी कि रवीश सर के एक नया चैनल शुरू भइल बा जो कि भोजपुरी भाषा में ही बा और एकर नाम बा बिहान। बिहान मतलब कि सवेरा। हमरा जैसे ही पता चलल बिहान चैनल के बारे में जो कि भोजपुरी लैंग्वेज में बा, हम ना आओ देखनी ना ताओ रवीश सर के मैसेज कर देनी और सबसे खुशी के बात ई भइल कि सर के रिप्लाई आ गई। हम तो खुशी में मैसेज भी ना पढ़ पाओ तनी रवा लोग समझ सके नहीं हमार खुशी के अंदाजा समझ ली तो वह ज्यादा अच्छा बा कि हमारे शब्दों में तो ना बयान कर पाए हम। तो हमार आज के वीडियो स्पेशली बिहान चैनल खाती हुई। तो चलिए आज हमनी के चलिमसन सेंट्रल लंदन के दर्शन करे अपन ये भोजपुरी भाषा में। तो आज के सफ़र हम लंदन से लगभग 15-20 किलोमीटर दूर एक इलाके से शुरू करें। वैसे तो ये सफ़र ट्रेन से करती, पर आज यहाँ ट्रेन के हड़ताल के वजह से कुछ लाइनों के ट्रेन बंद बा। यही से कुछ दूर तक तो हमनी के बस लेवे के जाए के पड़ी। वैसे लंदन सार्वजनिक परिवहन खातिर काफी जानल जाला और एकर बहुत बढ़िया व्यवस्था बा यहाँ। तो आज के लंदन के सफर बैंक स्टेशन से शुरू हुई और हमार कोशिश रही कि खास खास जगह के दिखा दी। वैसे तो पूरा लंदन घूमे खातिर कम से कम 4-5 दिन चाहिए। दूसरा चीज कि यहाँ पैदल चले की सुविधा भी बहुत ही अच्छा बा। तो हमने के तो सबसे पहले लंदन से ही कुछ ही दूरी पर बसल ग्रीनिच नाम के एक जगह से ट्रेन लेके बैंक स्टेशन पहुंचनी सन। लंदन के बीचों बीच में ये बैंक स्टेशन बहुत ही बिजी स्टेशन में से एक है। जमीन से लगभग 41 मीटर नीचे इस स्टेशन के कोनो मेन एंट्रेंस भी नहीं थे, जैसे कि थोड़ा कंफ्यूजन हो ही जाला। हमनियों के बाहर निकले में 5 से 7 मिनट लागिए गई है। स्टेशन से निकल के हमने के सेंट्रल लंदन के तरफ बढ़त आने सन। बता दी कि ये विश्व विख्यात शहर इंग्लैंड और यूनाइटेड किंगडम के राजधानी है। यूनाइटेड किंगडम में 4 देश इंग्लैंड, वेल्स, स्कॉटलैंड और नॉर्दर्न आयरलैंड बा। सांस्कृतिक विविधता वाला ये ऐसन शहर है जहाँ 300 से ज्यादा भाषा बोले वाला लोग रहेले। तो इसे तक काफ़ी जगह बा यहाँ घूमे के, लेकिन आज हमने के कुछ खास खास जगह ही देखल जाई। बैंक स्टेशन से निकलते ही सबसे पहले हमने के मिलल द मॉन्यूमेंट, मतलब कि एक स्मारक जो कि 1677 में बनल बा। लंदन में 1666 के समय एक बड़ा ही भयंकर आग लागल रहे जो कि लगातार 4 दिन तक जलते रह गई और काफ़ी नुकसान पहुँचेले रहे। तो ओकरे याद में और ओकरा बाद के इस खूबसूरत पुनर्निर्माण के याद में बनल बा ई स्मारक। एमे 311 सीढ़ी बा जो कि पूरा ऊपर तक जाला और यहाँ से लंदन के नज़ारा बड़ा ही खूबसूरत दिखाई देला। यहाँ से जौन लंबा बिल्डिंग दिखता वो यूके के सबसे लंबा 95 तल्ला के बिल्डिंग है जेकर नाम शार्ड है। एमे 95% रिसाइकल्ड मटेरियल के यूज भइल बा। काफी सुंदर दिखेला यहाँ से पूरा लंदन और एमे 5 स्टार होटल सब भी बा। अब यहाँ से जौन ब्रिज दिखता थेम्स नदी पर, एकरे नाम है लंदन ब्रिज। हम एकदम बस ओकरा नीचे ही खड़ा बानी। सबसे पहले तई पुल रोमन लोग 1176 के करीब बनैले रहले, लेकिन ई जौन ब्रिज हमनी के दिखता ई सिर्फ 55-56 साल पुराना ही ब्रिज है। वहाँ से थेम्स नदी के किनारे चलते चलते हमनी के टावर ऑफ लंदन एनिसन, जो कि एक बिल्कुल देखे वाला जगह है। टावर ऑफ लंदन के असली नाम है हिज मैजेस्टीज रॉयल पैलेस एंड फोर्ट्रेस ऑफ द टावर ऑफ लंदन। क्वीन एलिजाबेथ के समय से ही ये एक बहुत बड़ा टूरिस्ट अट्रैक्शन है और अपन इतिहास में काफी कुछ खातिर फेमस बा।
कभी भव्य राजकीय महल, तो कभी किला, कभी कारावास, शस्त्रागार, तो कभी चिड़ियाघर खातिर। सबसे ज्यादा फेमस भइल बा ई आपन आभूषण खातिर। बता दी कि कोहिनूर के हीरा भी यही जिबा। अंदर काफी कुछ देखे के जगह बा, लेकिन एक और भी बड़ा मजेदार बात यहाँ के बा कि किंग चार्ल्स टू के समय से ही यहाँ काग, जेकरा के काला कौआ या फिर इंग्लिश में रेवेंस कहल जाला, रखाला। चार्ल्स टू के समय से ही ऐसा मानल जाता कि अगर कौआ ना रखाई तो इ लोग के राजपाट खत्म हो जाई। तब से ही कम से कम 6 कौआ यहाँ पोसाला। वहां से हमनी के पहुंचनी सन टावर ब्रिज, जो कि दुनिया भर में प्रसिद्ध बा। सब लोग कम से कम सिनेमा में तो जरूर देखले हुई इ विशाल और सुंदर ब्रिज के। इ टावर ऑफ लंदन के बगल में सटले बा, यही से एकरा के टावर ब्रिज कहल जाला। कई लोग समझेला कि यह लंदन ब्रिज है। थेम्स रिवर के दोनों साइड के जोड़े खातिर ई ब्रिज बना रहे और 1894 में पब्लिक खातिर भी खुल गए रहे। कहल जाला कि 50 से भी ज्यादा डिजाइन बना रहे जब ई ब्रिज बनावे के प्रपोजल आई रहे, लेकिन ओकरा बाद एक दूसरे ही ब्रिज सेलेक्ट भय रहे जो कि हमनी के आज दिखेला। दुनिया भर के लोग यहाँ इ ब्रिज के सुंदर नजारा देखते हुए नजर आवेला। इस ब्रिज के एक खास बात बा कि जहाज के आवागमन खातिर ये ब्रिज खुल भी सकेला और साल में कई बार खुलेला भी। दिन या रात या फिर कहीं पे भी खड़ा होके कोनो एंगल से देखे में ये ब्रिज बड़ा ही सुंदर दिखाई देला। यहाँ लंदन के सैर करावे खातिर बस टूर भी चलेला। अब यहाँ से हमने के तनी दूर जाए के बा बकिंगहम पैलेस। वहाँ खातिर एक ट्रेन लेवे के पड़ी। इतने देर में भूखो लागेल तो हमने के अब थोड़ा खा पी के ट्रेन लेके अइनी सन बकिंगहम पैलेस। बकिंगहम पैलेस यहाँ के राजा और रानी के ऑफिशियल रेसिडेंस है। 700 से भी ज्यादा रूम वाला ये पैलेस काफी भव्य कलाकारी से बनावल गईल बा। गर्मी के दिन में लोग खातिर खुलेला भी। कहल जाला कि वर्ल्ड वॉर 2 के समय काफी बमबारी भय रहे यहाँ और राजा रानी से कहल गई रहे कि सब लोग निकल जाए, लेकिन यहाँ कोई ना निकलल। कई बार अटैक के बाद भी सब लोग सुरक्षित बचल रहे। तो इहो एक देखे वाला जगह है। जब भी यहाँ आयल बनी लोग के भीड़ भरल रहेला हमेशा। थोड़े देर वहां समय बिता के हमनी के सेंट जेम्स पार्क होते हुए आगे आइनी सन। सेंट जेम्स पार्क वहाँ के सबसे पुराना राजसी पार्क है। यही चीज जैसे ही हमने के बाहर निकलनी सन, आगे दिखल हॉर्स गार्ड परेड, जो कि बहुत ही बड़ा परेड ग्राउंड है और हर साल क्वीन के ऑफिशियल बर्थडे के दिन यहाँ पे भव्य परेड के आयोजन होतला। ओकरे बगल में बा चर्चिल वॉर रूम, जेकर की सेकेंड वर्ल्ड वॉर के टाइम में बहुत ही बड़ा भूमिका रहे और अब भी यहाँ के एक फेमस म्यूजियम है। यहाँ के एक और खासियत बा यहाँ के पॉजिटिव एनर्जी। जब जेकरा मौका मिलेला रनिंग और वॉकिंग पर निकल जाला। फिटनेस पर ध्यान देवेला लोग खूब यहाँ और हाथ में हाथ जोड़ के खूब घूमेला। यहाँ से हमने कहनी सन वेस्टमिंस्टर, और वेस्टमिंस्टर के सबसे फेमस जगह है वेस्टमिंस्टर एबे। हजारों दर्शक आवेले यहाँ हर दिन। ये एक महत्वपूर्ण गॉथिक कैथोलिक बिल्डिंग है इंग्लैंड के। इहे उ चर्च है जहाँ की 1066 से राज्याभिषेक भइल बा और लगभग सारा राजसी शादी ब्याह भी यही जी होला। अब यही जैसे दिखाई देता सुंदर सा बिग बेन सच में बड़ा ही सुंदर बा। कहीं से भी देखला पर खूब चमकेला और बड़ा ही सुंदर लौकेला। 1859 में खुलल एकर असली नाम एलिजाबेथ टावर है, जो कि 2012 में क्वीन एलिजाबेथ के डायमंड जुबली के समय देहल गए रहला। पहले एकरा के क्लॉक टावर भी कहल जाता ला। बिग बेन त एकर अंदर के घंटी के नाम है।
चारों तरफ एमे घड़ी बा और हर घंटा ई घड़ी में घंटी बाजेला। वेस्टमिंस्टर ही यूके के राजनैतिक कार्यालय के जगह ह। एही जी पार्लियामेंट स्ट्रीट बा और डाउनिंग स्ट्रीट पर ही प्राइम मिनिस्टर के घर और कार्यालय भी बा। आजकल ठंडा के दिन बा त यहाँ सूर्यास्त भी जल्दी होखे लागेला। 4 बजे तक त अंधेरा के शुरुआत हो जाला। तो सोचा तानी अंधार होके के पहले और एक दो जगह घुमा दी। तो घूमते घूमते अब हमने कैनिसन लंदन आई, जो कि यहाँ के एक और भी बहुत ही मस्ट विजिट प्लेस है। 1999 में लगभग 500 फीट ऊंचाई दुनिया के चौथा बड़ा चरखी झूला है। 30 मिनट में पूरा चक्कर कंप्लीट होला और ये एकदम धीरे धीरे चलेला। पूरा लंदन सिटी के दर्शन बड़ा ही भव्य दिखाई देला। एमे एकर जन छोटा छोटा डब्बा बा ओकरा के कैप्सूल कहल जाला। टोटल 32 कैप्सूल बा एमे और कहल जाला कि 32 को जन लंदन बॉरो बा ओकरा के दर्शावे खातिर बनावल गइल बा। अलग अलग मौका पर अलग अलग रंग से सजेला। अब हमने के आइम सन आज के अपन लास्ट जगह पर, जेकर की नाम है ट्रेफल्गर स्क्वायर। यहाँ तक कई सारा हिंदी सिनेमा के शूटिंग भी भइल बा, लेकिन अब कबूतर के दाना खियावे के परमिशन नहीं खे। ट्रेफल्गर स्क्वायर असल में ट्रेफल्गर लड़ाई के बाद बनल रहे, जेमे कि ब्रिटेन के जीत भई रहे फ्रांस और स्पेन के विरुद्ध। चारों तरफ खूब सारा दुकान बा, खाए पिए के जगह के कोई कमी नहीं खे और लोग के भीड़ से तो ऐसे ही जगमगात रहेला ई शहर। हमार पूरा विश्वास बा और उम्मीद बा कि बिहान चैनल भोजपुरी भाषा के लोकप्रियता के और भी मजबूत करी और भोजपुरी भाषा को एक नई ऊंचाइयों तक ले जाई। आज हम जहाँ से वीडियो बनावत तनी एकर नाम ग्रीनिच पार्क है